दहेज जैसी सामाजिक बुराई के कारण घरेलू हिंसा के चलते बहुत सी औरतें मौत की शिकार हो जाती है और कुछ की जिंदगी नरक से भी बदतर हो जाता है। ऐसे ही एक घटना है खुआई जिले की चंपावर गांव के निवासी सुचेन देब्बर्मा की। सुचेन देब्बर्मा नीलू रानी देब्बर्मा से बहुत साल पहले बिना कुछ मांगे शादी किए थे, लेकिन उनके तीन बच्चे होने के बाद सुचेन देब्बर्मा दहेज के मांग उठाकर पत्नी नीलू रानी देब्बर्मा को हर रोज मारते पीटते थे, बल्कि बहुत बार सुचेन देब्बर्मा अपनी पत्नी को फांसी लगाकर मारने की कोशिश भी करते थे। इसके अलावा नीलू रानी के होते हुए भी सुचेन अपने नाजायज संबंध वाली दूसरी औरत को घर लेकर आए थे। इन सब के बावजूद नीलू रानी यानी उसके पत्नी ने धीरज रखा, ये उम्मीद लगाकर कि उसके पति एक ना एक दिन जरूर समझेगा। लेकिन आखिरकार नीलू रानी का ये उम्मीद टूट गया। सुचेन देब्बर्मा हद से ज्यादा बढ़ चुका था, इसीलिए 1 नवंबर को नीलू रानी देब्बर्मा को उसके पति के खिलाफ एफआईआर दर्ज करना पड़ा। Te bo 28 tarikh o phaiya konwi ani bihik boro boro hinwi bai no swngphaikha. Hingke swngphaima pore hingke nini bihik boro no hinwi bai bo saka, hingke saka hingke kuno kok ya lam ya ano hinphaio. Bo chwla bai kok sai tong boroni chwla bai. Mane 3 mas ni pore abo? O swkango 28 tarikh o phaio. Hingke bo chwla bai kok sai tong nini phone waiting ani phone to ani thani to phone bo kwrwi kumui ni phone si bo jaiti gusti rok bai phano kok sai tong na bo phone phaima somoi rogo. Abono waiting mana, ang to ke bai kok samani kwrwi, ke bai kok ma sama bo kwrwi, ke chwla bai chasmai chawi tongma bo kwrwi ang. Obo si bo ano dunam khaio hwnba khe. Ang bo kiri o, ang bui bai joto luk rok bai tambo hinjakno ang bo kiri bile, lachi o kiri o.